ॐ शान्तं पद्मासनस्थं शशिधरमकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहतवहम् अंकुशं वामभागे नाना अलङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि। श्री उमामहेश्वरस्वामिने नमो नमः। सद्यो जातं प्रपद्यामि आवाहनं समर्पयामि। सद्यो जाताय वे नमो नमः। आसनं समर्पयामि। भवे भवे नाति पादयोः पाद्यं समर्पयामि। भवे भवस्व मां हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। भवोद्भवाय नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि। वामदेवाय नमः। स्नानम् ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतस्समरुष्णियम् भवावाजस्य संगधैः। ॐ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ॐ यस्ते मन्या विदधद्वज्रसायक सह वाजपुष्यति विश्वमानशको साक्यामदासमायन्त्वया आजज सहस्कृतेन सहधा सहस्वत मन्यरिन्द्र मन्यरे वासुदेव मन्यर्होत वरुणाजातवेदाः मन्यं विचईलधे मानुषीर्या पाहिनो मन्या तपसा सजोषाः अवीः मन्या तपहस्तैः तपधा यजा विजेः शत्रूनो अमित्रः रुद्रः दस्युः च विश्व वशोऽन्याभरक्पन्नः त्वं हि मन्यो अभिवोक्योजासयं बोद्धामोऽभिमातशाः विश्वजर्षणः सहरिस्तः आवानस्मान् स्वधप्रतनाशदेहि अभागसन्नभवरेतोऽस्मिन् तव कर्त्वा आतविजस्य प्रचेतः तन्त्वा मन्यो प्रतिज्जिहीलाहं स्वातनोर्बलयायमेहि अयन्ते अस्य वमे हर्वाङ् प्रतीचे न सहोरे विश्वधायः मन्यो वज्रन्नभिमामावहृत्वा सहना वदस्यो नतवो ध्यापेः अभिप्रेह दक्षिणतो भव मेधार्त्राणि जङ्घन बभूरि जुहोमिते धरणं मध्वो अग्रमुभ उपांसो प्रथमा पिबाव त्वया मन्यो सरधमार्जन्तो रसमानासातिशतामरुत्वतः तिग्मे तव आजिधा संसतान अभिप्रयन्त नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्याति जगत्सहप्तसेन वीर्णसहरे हतयेधि हत्वा यशस्रोन्विभजस्ववेधवोजो मिमानो विमृदानुधस्व सहस्वमन्यो अधिमाहिमस्मै वृजं सृणं प्रमृणं प्रेहितॄनो उग्रन्ते पाजो अनुवारुद्रेव शिवसं शयनयेकजत्वम् एको बहो नाम समन्यवीलित विषुं विषुं यघये वंशसाधि अकृत्तरिक्तया जिजावयज्यमन्तं घोषं विजयाय कुर्महे विजयशाकृचन्द्रव इवानव ब्रभोऽस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियन्ते नाम सहरे गृणीमसि विद्मादमत्संयत आबभूध आभूत्या सहज वज्रधायकसह बिभर्षभि
भूतवुत्तरं कृत्वा नो मन्योऽसहमेद्येति महाधनस्य पुरोहूत संसृजी संदृष्टं धनमभयं समाकृत अस्मभ्यं दत्ता वरुणश्च मन्यः प्रियन्दधाना हृदयेषु यत्र वः पराजितासो अपरिणयन्तां धन्वनागा धन्वना जिञ्जयेम धन्वना तीव्र समतो जयेम धनशत्रु अन्धवकामं गृह्णाति धन्वना सर्वा प्रदिशो जयेम शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु शिवादश प्रजयमुग्यशान आपो विश्वतः परिपान्तु सर्वदा शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह त्वमावह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमवह्वये शीर्मा देवी जुषातां कांसोऽस्मितां हिरण्य प्राकारामार्दां ज्वलन्तीं दर्पां तर्पयन्तीं पद्मे स्थितां भद्मवर्णां त्वां निहवह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसाज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां त्वां भद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेहस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसा निदन्तमायान्त रायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमहं देवसखकीर्तिश्च मनना सह प्रादुर्भूतोऽस्मिराश्रेष्ठं कीर्तिमूर्तिं दधातु मे क्षुप्तिपासां मलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतमसमृद्धिं च सर्वानुन्नुत मे गृहातु गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीशनीं ईश्वरीं सर्वभूतानां त्वामिह वह्वये श्रियं श्रीर्मे भजतो अलक्ष्मीर्मे नश्यतो मनसः काममाकोचं वाचस्सत्यवसीमहे पशूनागं रूपमन्नस्य महेश्री श्रियतां यशाः कर्धमेन प्रजा भूतामैशं भव कर्धम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्त सिद्धानि शुक्लीत वसमे गृहे निजदेवीं मातरं त्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावह आर्द्रां यक्करणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह त्वां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽस्वान् विन्देयं पुरुषानहं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते आभद्रजाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो विघ्नप्रचोदयात् माहेश्वराय विद्महे वाग्यसिद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् गणाम्बिकाय विद्महे महातपाय धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ओम शांति शांति शांति। श्री उमामहेश्वर स्वामिने नमो नमः। अमृताभिषेकोस्तु, हिरण्याभिषेकोस्तु, सुवर्णाभिषेकोस्तु, कनकाभिषेकोस्तु,
संभवद्रव्य एकवार अभिषेको अस्तु।